अवैध जमीन के कब्जाधारी मन ले सरपंच परेशान हे, गांव के विकास म बाधा बनत हे। आप मन ल बता दन कि मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक अंतर्गत धोबघट्टी, जिहां गौठान के जमीन, आंगनबाड़ी केंद्र क्रमांक 2 के तीर के जमीन अउ गांव के पंचायत भवन अउ सरकारी अस्पताल के अगल-बगल के सरकारी जमीन ला गांव के लोगन मन के द्वारा कब्जा करे के कारण गांव म गौठान सहित कई विकास कार्य नइ हो पावत हे। उहें सरपंच बसंत कश्यप के कहना हे कि मैं कई बार लोरमी एसडीएम मेनका प्रधान, तहसीलदार लालपुर अउ कलेक्टर ले लिखित शिकायत देहे के बाद भी अभी तक कोई भी अधिकारी मन के द्वारा पंचायत ला सहयोग नइ करत हे, जेखर कारण गांव के विकास कार्य नइ हो पावत हे। पंचायत में का समस्या हे? हमर पंचायत म बहुत सारी समस्या हे। समस्या के कई बार शिकायत हो चुके हे, ओकर बाद भी मतलब कलेक्टर हे, तहसीलदार हे, बस हाँ बस बोलथे, लेकिन कुछ आगे पीछे होना जाना नहीं का। प्रमुख समस्या हे मतलब स्वास्थ्य विभाग और पंचायत भवन के साइड म बेजा कब्जा मतलब हे, अउ जेखर शिकायत बार-बार कर चुके हन तहसीलदार ला, एसडीएम ला, कलेक्टर ला। तो अभी तक के कोई कार्रवाई नहीं करे? अभी तक कोई कार्रवाई नहीं। आप मन का चाहते हैं? हमन विकास चाहत हन अपन पंचायत के। नाम बताओ। नाम दिलीप कुमार कश्यप। कहाँ? धोबघट्टी। हमर पंचायत में सबसे बड़ी समस्या रोड के हे। स्वास्थ्य विभाग में शौचालय के व्यवस्था नहीं है, मरीज मन ला बाहर शौच हेतु जाए ल पड़थे। और सबसे बड़ी समस्या ये है कि पंचायत में जो बेजा कब्जा प्रकरण है, जेकर हम शिकायत लिखित में लगभग मैं 15 बार आवेदन तहसील, एसडीएम, कलेक्टर करके दे चुके हूँ, ओकर बाद भी कोई कार्रवाई नहीं होथे। और कार्रवाई नहीं होए के वजह से ही पंचायत में हम कुछ भी कार्य नहीं कर पाते हैं, काहे कि हर जगह तो बेजा कब्जा है। और जब तक ये बेजा कब्जा नहीं हट पाही, हम कौन जगह में काम करबो? अभी वर्तमान में जो बेजा कब्जा है, ओमा दो ठो मिट्टी से समतलीकरण स्वीकृति है, जेन काम थोड़ा थोड़ा हो चुके है। और बेजा कब्जाधारी के बार बार परेशान करे के वजह से कार्य ल हमन नहीं कर पाए हैं अभी। वो जगह मिट्टी से समतलीकरण हो जाए, क्योंकि बहुत गड्ढा जगह है। वो मिट्टी से समतलीकरण हो जाए तो आने वाला समय में अभी हॉस्पिटल के छः बिस्तर का हॉस्पिटल बनना है तत्कालिक, उसके लिए भी जगह का व्यवस्था चाहिए। और अन्य और कई कई प्रकार के जो है बाजार शेड है, ये सब यहाँ पे बन सकता है, क्योंकि व्यावसायिक और बहुत करोड़ों की कीमती जगह है ये, जिसको हम पंचायत प्रतिनिधि और ग्रामवासियों के द्वारा इसको हम बचाना चाहते हैं। मैं सरकार